संगवारी हो, ये आप मन ला प्रश्न क्रमांक 2 दे हवय, ठीक है। ये का बोलथे, समीकरण को हल कीजिए एवं उत्तर की जांच कीजिए, ठीक। ये हमन ला समीकरण दे हवय, ये प्रश्न क्रमांक 2 के अंतर्गत दूसरा प्रश्न हरे, ठीक है। ये समीकरण ला हमन ला हल करना है। हल करे के मतलब हवय, ये जो x दिखत है आप मन ला चर राशि, एकरे मान ला ज्ञात करना है, ठीक है। तो चलो ये समीकरण ला हमन हल करथन, ओकर बाद हमन हा जो हमन ला उत्तर प्राप्त होही ओकर जांच भी करबो कि सही हवय कि गलत हवय, ठीक। तो संगवारी हो, हल करे बर ये मेर मैं लिखत हूँ हल, ठीक। हल लिखे के बाद बेहतर हवय एक बार प्रश्न ला अउ मैं हा लिख लऊँ, ठीक है। ये उत्तर लिखे के एक बहुत ही अच्छा तरीका हरे, आप मन प्रश्न ला एक बार अउ लिख लव, ठीक। तो संगवारी हो, ये मेर का होही, आप मन ला थोड़ा से वितरण नियम ला समझे ला पड़ही। ये मेर वितरण नियम लागू होही, आप मन पढ़ भी चुके हो वितरण नियम। वितरण नियम का होथे? जैसे ये 3 है, ठीक है, तो 3 के जगह म, जैसे मैं, हाँ, ये 3 के जगह म लिखत हूँ a, ठीक है। ओकर बाद कोष्टक के अंदर x है तो ए मेर लिख देत हूँ b, ठीक है। ए मेर ऋण के चिन्ह है तो ऋण लिख देत हूँ, और ये 3 के जगह म मैं लिखत हूँ c, ठीक है। तो ऐसे टाइप के जब कोई चीज ला हमन हल करथन तो पहली a के गुणा होथे b मेरा, ओकर बाद जो चिन्ह रहिथे ओला लगाथन, ओकर बाद ये a के गुणा हो जाथे वो c मेरा, ठीक है। तो संगवारी हो, यही हरे वितरण नियम, ठीक। वितरण मतलब बांटना। A ह का होगे, b और c मेर का होगे, जाके बंट गे। देखो, a के गुणा b मेर भी होइस और a के गुणा c मेर भी होइस, ठीक। तो संगवारी हो, वैसने इहू ला हमन ला हल करना है। तो चलो एला हल करथन। तो 3 के गुणा पहली x मेर होही, तो 3 गुणा x, ठीक है। ओकर बाद ऋण के चिन्ह है तो ऋण के चिन्ह लगाबो। 3 के गुणा 3 मेर होही तो 3 गुणा 3, ठीक है। बराबर के चिन्ह आगे, बराबर के चिन्ह लगा देथन। अब 5 के गुणा 2 मेर होही, 2x मेरा, तो 5 गुणा 2x, ठीक है। ऋण के चिन्ह है, ऋण के चिन्ह लगाओ। 5 के गुणा 1 मेर होही तो 5 गुणा 1, ठीक। अब चलो गुणा करो, 3 के गुणा x मेर मतलब 3x, ठीक है। ऋण के चिन्ह है, 3 के गुणा 3 मेर मतलब 9, ठीक। अब ये 5 के गुणा 2 मेरा, तो 5 दूनी कतका होगे, 10, अब एमे x है, एकर सेती x, ठीक है। ऋण के चिन्ह है, लगा दो। अब 5 एकम 5, ठीक। अब संगवारी हो का करो आप मन हा, बेहतर हवय कि जो x x वाला पद हवय वोला एक तरफ लिखन और जो बिना x वाला पद हवय वोला एक तरफ लिखन, ठीक है। तो का करबो, वो 10 हा का हवय, 10x हा धन में है, ओला ए पार लाबो। अब है ना, एती बर का है, 3x धन में है, तो ये का हरे, धन 3x हरे। अब ये धन में है तो एकर पक्षांतर होही ऋण, है ना, और ये 10x, ठीक है। धन के पक्षांतर का होगे, ऋण, बराबर के चिन्ह, है ना। एती बर का हवय, ऋण 5, ठीक। अब ये ऋण 9 के भी पक्षांतर करबो ए पार, ठीक। तो ऋण के पक्षांतर धन और ये 9 के 9, एमेर लिख दा आप मन हा, पक्षांतर करने पर। काकर काकर पक्षांतर करेन, ये धन 10x हा ए पार आके ऋण 10x बन गे और ये ऋण 9 हा ए पार आके धन 9 बन गे, ठीक। अब जो क्रिया हवय जोड़े घटाए के, ओला हमन करथन। तो देखव, धन और ऋण हमेशा घटथे, चिन्ह हमेशा बड़ी संख्या के लगथे। ये दोनों में बड़ी संख्या कोन हवय? ये 10 ह, ओमा ऋण के चिन्ह लगे हे, एकर सेती लगा दव ऋण, है ना। अब 10 म 3 घटी तो कतका मिलिस हमन ला? 7x, ठीक है। 10x म 3x घट गे, 7x मिल गे हमन ला, ठीक, बराबर के चिन्ह। धन और ऋण हमेशा घटथे, चिन्ह हमेशा बड़े संख्या के लगथे। इहू मेर देख लव आप मन, तो धन 9 बड़े तो धन लगाबो, 9 म 5 घटी तो 4 मिल गे, ठीक। तो धन ला लिखे के आवश्यकता नहीं है, ठीक। अब संगवारी हो का करथन, ये जो x हवय, ठीक है, एकर मान ज्ञात करना है, मतलब ये 7 ला का करे ल पड़ही, हटाए ल पड़ही। तो 7 के हमन का कर देथन, ओती पक्षांतर कर देथन, ठीक है। तो संगवारी हो, ये 7 के हमन का करबो, पक्षांतर करबो। तो ए मेर का बचही, ये ऋण बचही और ये x बचही, ठीक है। 7 के का होत रहिस x मेर गुणा, तो ये 4 मेर आके ओकर का हो जही, भाग, ठीक है। ए मेर लिख दहा पक्षांतर करने पर, ठीक है। अब हमन ला ऋण x के मान पता चल गे 4/7, है ना, लेकिन हमन ला केवल x के मान ज्ञात करना है, ठीक है। तो ऐसे का करन कि ये ऋण ह गायब हो जाए, ठीक है। तो ओकर बर हमन का करबो, दोनों पक्ष में, ठीक है, दोनों पक्षों में ऋण 1 का गुणा करने पर, ठीक है। चलो दोनों पक्ष में ऋण 1 के गुणा कराओ, तो ऋण 1 के गुणा ये वाला पक्ष में होही, ठीक है, और ये वाला पक्ष में भी ऋण 1 के हमन हा गुणा कर देन, ठीक। तो देखो, ऋण और ऋण के गुणा का होथे, धन, x एकम x, ठीक। अउ ये ह का हवय, धनात्मक हवय, ठीक। तो धन अउ ऋण के गुणा ऋण, अउ 4/7 के यदि गुणा करबो 1 मेरा तो का मिलही, 4/7। तो संगवारी हो, ये जो x के मान मिलिस हमन ला, वो मिलिस ऋण 4/7, ठीक है। अब हमन ला का करना है, उत्तर के जांच। तो ये मेर लिख देता हूँ मैं, हमन ला जो मिले है, x के मान मिले है ऋण 4/7, ठीक। अब हमन ला उत्तर के जांच करना है, ठीक। तो ये समीकरण जो दे हवय, ओमा x के मान ला रखना है। संगवारी हो, आप मन अतका ला लिख लो, ठीक है, यही हरे आप मन के आंसर, ठीक है, उत्तर x के जो मान मिलिस ऋण 4/7। अब चलो उत्तर के जांच करथन। तो संगवारी हो, मैं लिख देंव मैं उत्तर की जांच, ठीक है, और ये थोड़ा से लंबा हवय, है ना, तो अच्छा से समझे के प्रयास करहू। तो ये हमन ला समीकरण दे रहिस हे, है ना। अब ये मा जो x हवय ओकर जगह मा लिखना है ऋण 4/7, ठीक। तो ये 3 के 3, ठीक है, ये x के जगह मा ऋण 4/7, ठीक, ऋण 4/7। एती का है, ऋण 3, ठीक है। ये मेर है 5, ये मेर है 2, और 2 और x के बीच में का होवत हे, गुणा। अब x के मान का हवय, एला संगवारी हो बड़े कोष्टक बना देथव मैं हा, ऐसे, ठीक। x के मान है ऋण 4/7, ठीक। अउ का है एती बर, ऋण 1, ठीक। अब ये 3 ला लिख देथव। भिन्न ला कैसे हल करथे, एकर हर म कुछ नहीं है तो 1 हवय, ठीक है। अब ये ऋण 4 मेर गुणा होही ये 1 के, और ये 7 मेर गुणा होही, ये बीच में का है, ऋण है तो लगाओ, और ये 7 के गुणा होही ये 3 मेरा, ठीक है। समझाए बर बोला तो जैसे कोई भी चीज है a बटे b और एकर बीच में धन या ऋण के चिन्ह है, एती दे c बटे d, तो एला हमन कैसे लिखथन, पहली a के गुणा होथे d मेरा, ओकर बाद जो भी चिन्ह रहिथे ओला लगा देथन, ओकर बाद b के गुणा होथे c मेरा, ओकर बाद नीचे वाला के आपस में भी गुणा होथे तो b के गुणा होही d मेरा, ठीक। तो संगवारी हो, जब भी भिन्न मा जोड़ घटाव होथे तो ओला हमन ये तरीका से लिखथन। ये एक आसान तरीका हरे, वैसे लघुत्तम समापवर्तक विधि से भी ओला हल करे जाथे, है ना। तो ऋण 4 के गुणा 1 मेर होगे, 7 के गुणा वो 3 मेर होगे, ठीक है। अब नीचे वाला मन के गुणा नीचे वाला मेर होही, तो ये 7 के गुणा होही 1 मेरा, ठीक। एला लिखथन, ए मेर 5 हवय, है ना। अब गुणा हवय तो ऊपर के गुणा ऊपर मेरा, एकर हर म कुछ नहीं है तो 1 लिख दो, ठीक है। 2 के गुणा होही ऋण 4 मेरा, ठीक है। अउ ये 1 के गुणा होही 7 मेरा, अउ एती बर का हे, ऋण 1 हवय, ठीक है। अब हल करथन थोड़ा अउ आगे, तो ऋण 4 एकम ऋण 4, ठीक है, अउ 7 तिया 21, ये का हरे, ऋण 21 होगे, ठीक। नीचे म का होही, 7 एकम 7, है ना। अब ये 5 के 5, 2 के गुणा जब ऋण 4 मेर होही तो धन अउ ऋण के गुणा ऋण, 2 चौक 8, ठीक। अब 7 एकम 7, है ना, ऋण एती बर का हे, 1, ठीक। अब ऋण अउ ऋण हमेशा जुड़थे, चिन्ह हमेशा ऋण के लगथे, तो ऋण के चिन्ह लगा दो, दोनों ऋण हरे। अउ 21 अउ 4 जुड़ गे त कतका मिल गे हमन ला, 25, ठीक। नीचे म का हे, 7, ठीक। अब एला लिखथन आगे, 5, है ना, एकर हर म कुछ नहीं है तो लिख दो 1, ठीक है। अब ऋण 8 के गुणा होही ये 1 मेरा, तो ऋण 8 गुणित 1, ऋण के चिन्ह है, लगा दो। अब ये 7 के गुणा होही 1 मेरा, तो 7 गुणित 1, नीचे वाला मन के भी गुणा होही तो 7 गुणित 1, ठीक है। संगवारी हो, आगे बढ़थन। तो एला देखो, कोष्टक हे, मतलब का होवत हे, 3 अउ 25 के गुणा होवत हे, ठीक है। तो ये 3 के गुणा होही ऊपर काकर मेरा, एकर हर म कुछ नहीं है तो लिख दो 1, ठीक है। तो 3 के गुणा होही ऋण 25 मेरा, है ना, अउ एकर हर म 1 हवय, अउ ये हर के गुणा हो जी एकर हर में, ठीक है, 7 मेरा। अब आगे बढ़थन, ये पार का है, 5, ठीक। अब ऋण 8 के गुणा 1 मेरा, तो ऋण 8 एकम ऋण 8, ठीक। अउ ये का होगे, ऋण 7 के गुणा 1 मेरा, एमे ऋण हवय, है ना, 7 के गुणा 1 मेरा तो 7 एकम 7, ठीक। अब 7 के गुणा फिर से 1 मेरा नीचे वाला म तो 7, ठीक है। अब एकर गुणा करथन, ये धन हवय वो ऋण, धन अउ ऋण के गुणा ऋण, ठीक है। 25 के गुणा 3 मेरा तो 25 तिया 75, ठीक, 7 एकम 7, ठीक है। एती देखव का हवय, ऋण 8 अउ ऋण 7, ऋण अउ ऋण हमेशा जुड़थे, चिन्ह हमेशा ऋण के लगथे, तो दुनों ऋण एकर सेती ऋण, अउ 8 अउ 7 दुनों जुड़ गे त का मिलिस हमन ला, 15, नीचे म का हे, 7, ठीक। एती बर का हवय, ऋण 75 बटे 7, ठीक। अब एकर हर म कुछ नहीं है तो 1 लिख दव, है ना। 5 के गुणा होही पहली ऋण 15 मेरा, तो 5 गुणित ऋण 15, ठीक है। एकर हर के भी गुणा होही तो 1 के गुणा ये 7 मेरा, ठीक। एती बर का हवय, ऋण 75 बटे 7, ठीक। अब ये धन हवय, ये ऋण हवय, धन अउ ऋण के गुणा ऋण, 15 पंचे कतका होथे, 15 पंचे होथे 75, ठीक है। अउ नीचे 7 के गुणा 1 मेर तो 7 एकम 7। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, दुनों पक्ष ह बराबर हो गए, ऋण 75 बटे 7 अउ ऋण 75 बटे 7। एमे लिख सकत हो, लेफ्ट हैंड साइड ह इक्वल हो गए राइट हैंड साइड के, या फिर लिख सकत हो बायां पक्ष ह बराबर हवय दायां पक्ष के, ठीक है। तो संगवारी हो, जब ये दुनों पक्ष बराबर आ गे, तो जो हमन उत्तर निकाले हन, x बराबर ऋण 4 बटे 7, ठीक है, ये ह बिल्कुल सही हवय, ठीक। तो संगवारी हो, ये तरीका से मैं आप मन ला ये जो समीकरण रहिस हे, ये जो प्रश्न रहिस हे, ओला हल करके दिखाया। साथ ही संगवारी हो, एकर उत्तर के जांच भी करके आप मन ला दिखाया। संगवारी हो, समझे म परेशानी हो सकत हे, काबर पूरा कैलकुलेशन के ह गणित हरे, गुणा भाग जोड़ घटाव बहुत ज़्यादा होवत हे, है ना। कोशिश करहू वीडियो ला समझ म नहीं आथे तेन में रोक के देखव, या फिर जरूरत भी पड़ गे तो दोबारा देखव। और संगवारी हो, यदि अगर समझ में आइस होही तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, और घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। संगवारी हो, एकर से आप मन ला ये फायदा होही कि जब भी ये चैनल मा मैं आप मन बर वीडियो लेके आहूँ तो ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन तक पहुँचही और आप मन वो वीडियो ला सबसे पहली देख पाहू। साथ ही संगवारी हो, प्रयास करहू मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ मा पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिनकर आर्थिक स्थिति ह अतका ज़्यादा खराब हवय कि ओमन ह ना ही कोई प्राइवेट स्कूल म पढ़ सकय और ना ही ओमन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, एक विनती जरूर हवय कि मोर ये वीडियो ला वो लइका मन तक पहुँचाए म आप मन मोर मदद करव, ताकि आपके माध्यम से और मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब और जरूरतमंद लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से प्राप्त हो सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम जय जोहार, जय छत्तीसगढ़।